पहला बार वीडियो यानी कि अलग कुछ हट के ई वीडियो आइल बा, यानी कि रिव्यू कुछ अलग कैले बानी। का कैले बानी पहले सबसे बड़ बात समझी, यानी कि हमनी के देसी स्टार प्रमोद प्रेमी भैया ओमे कोई ना कोई मरवत ना, इनकर सोलो ही गाना बाजेला। का इनकर सोलो गाना बाजेला। ई पंच के अगर बात कही जाओ तो भैया खाली खुद पंच गावे प्रमोद भैया, यानी कि अपना बल पर व्यू कम बेशक जा सकेला, लेकिन मार्केट में गाना देसी स्टार प्रमोद प्रेमी के बाजेला। गाना आ गइल बा रौरा सबके बीच में कि रात भर जरा के ललटेन सैया जी, रात भर जरा के ललटेन सैया। ई गाना रौरा सबके बीच में अपलोड हो गइल बा, यानी कि यूट्यूब चैनल पर, यानी कंपनी से आ गइल बा, जौना कंपनी के नाम बा मास मेलोडी इंटरटेनमेंट। अभी चैनल के कर सबसे बहुत बड़ा बात ई समझे के बा कि चैनल ह के कर इस चैनल विक्की यादव यानी डिजिटल के किंग विक्की यादव यानी विक्की भैया के ह। तब प्रमोद भैया के गाना आइल बा एगो रात भर जरा के ललटेन सैया। बहुत ही प्यारा बहुत ही खूबसूरत ये वीडियो के बनावल गइल बा। क्या बहुत ही प्यारा बहुत खूबसूरत एक वीडियो बनावल गइल बा। बहुत ही अच्छा ये गाना के सब कोई पसंद करता। तो सब कुछ से निहोरा बा, सब कुछ से मतलब इहे बा कि ये गाना के सब कोई एक बार मतलब कि देखे कोई आपन आपन प्यार आशीर्वाद जरूर देवे कोई। अगर ये चैनल से वीडियो देख कर जाता नहीं तो जरूर ऊपर लिखे कोई, यानी चैनल के नाम भी ऐड कर दीजिएगा। तो सबसे पहले बताओ तनी भैया कि रात भर जरा के ललटेन से यहाँ जौन गाना बात एक लाइन हम भी थोड़ा सा गावल चाहता नहीं कि रात भर जरा के ललटेन सैया, हालांकि कि उड़ाई बपलेन सैया, हरानी रानी कहेला होई दूर बतिया सारी रे रतिया अच्छे रखानी करेला, हम छू छू के देह पानी पानी करेला। ई गाना जौन बा यानी कि गाना के म्यूजिक के कैले बा त भाई बजरंगी जी, यानी कि उनका के पुराना मित्र बजरंगी जी एक गाना के म्यूजिक कैले बानी। अब एक गाना लिखले के बा उनको बात कइल जाई, लेकिन पहले सबसे पहले वीडियो में फ्यूचरिंग यानी कि एक्टर के बा खुशी जी एमे काम कैले बानी वीडियो में, यानी कि मतलब कि काम कैले बानी। अब एक गाना आखिर लिखले के बा सबसे ये भी बात बा कि मतलब कि ई गुड न्यूज बा, यानी कि हमारा खुशी के बात बा कि ई गाना लिखले के बा। ई गाना लिखले बानी यानी कि पीके पिंटू। ये गाना के जे राइटर बा पीके पिंटू ह के उहो रौरा लोग जान जाई कि पीके पिंटू ह के रौरा लोग जानत हैं जाके पीके पिंटू खुद हमें आई। तब बहुत दिन से प्रयास कर रही भैया हमारे ई गाना पहला गाना गईले बने, तो ये गाना के इतना सब कोई आशीर्वाद दीजिए, इतना प्यार दुलार दीजिए कि ताकि भैया के मन लगे कि ना भाई गाना कुछ लिखले बानी। तो भैया हमारा खातिर यानी भैया खातिर ये गाना का असो एक और बात बा कि हमारा पूरा भरोसा बरौरा लोग पर कि लगन में गाना यानी रात भर जरा के ललटेन से ये गाना के सब कोई बजाई। एक एक सब कोई के बनता रील बनावे के, हम अपना मतलब कि रील भी बना दिले बानी। सब कोई जैसे रील बनावता रौरो लोग अपन अपन अगर अच्छा लगे तो रील जरूर बनाएगा, लेकिन एक प्यारा सा कमेंट उस पर कर दीजिएगा हमारे चैनल के यानी हमारे नाम से, ताकि हमारा मनोबल जागे। ठीक बात। एक गाना के राइटर बने पीके पिंटू जेकर नाम बा हमार पीके पिंटू। तो गाना ये बा कि रात भर जरा के ललटेन सैया, हालांकि कि उड़ाई बपलेन सैया। तो चलिए प्यारा बहुत सा खूबसूरत वीडियो बा, तो सबको ये वीडियो को जाके एंजॉय करे। आ बाकी अगला अपडेट में कुछ अलग गाना लेके फिर से आ रहा बनी रौरा सबके बीच में। दादा रे दादा।